हाय फ्रेंड्स, आप लोग कैसन बानी। हमरा आशा बा कि आप लोग स्वस्थ होके मस्त होके। अगर हमरा चैनल पे नया बानी तो चैनल के सब्सक्राइब जरूर करम। एगो पति विदेश में बाड़न और पत्नी अपना पति से पूछत तारी तो उ सब वहाँ के हालचाल बताओ तारे वजह के कैसन का बा। बस खातिर झीली में खाना लेके दौड़े रेस में, बस खातिर झीली में खाना लेके दौड़े रेस में, कैदी के दशा भइल आके विदेश में, कैदी के दशा भइल आके विदेश में। सुगर प्रेशर बढ़ल दर्द नस नस में, सुगर प्रेशर बढ़ल दर्द नस नस में, कैदी के दशा भइल आके विदेश में, कैदी के दशा भइल आके विदेश में। राति खानी उड़ीस दिन में चमचा मुदीर हो, राति खानी उड़ीस दिन में चमचा मुदीर हो। सरिया पलाई ताबुक लिखल तकदीर में, सरिया पलाई ताबुक लिखल तकदीर में। आवेली याद में हरी दुल्हन के भेष में, कैदी के दशा भइल आके विदेश में, कैदी के हाल भइल आके विदेश में। और अब देश में आके केहू न बाटे खुश हो, ड्यूटी करावे रोज अंडा खबूस हो, ड्यूटी करावे रोज अंडा खबूस हो। पखेओ नियर खाना मिले इहाँ के मेस में, पखेओ नियर खाना मिले इहाँ के मेस में, कैदी के हाल भइल आके विदेश में, कैदी के दशा भइल आके विदेश में। ओटी हाजरी काटे फोर मन मान मानी, ओटी हाजरी काटे फोर मन मान मानी, कटते पसीना में बहे जवानी, कटते पसीना में बहे जवानी, कैदी के हाल भइल आके विदेश में, कैदी के दशा भइल आके विदेश में। बस खातिर झीली में खाना लेके दौड़े रेस में, बस खातिर झीली में खाना लेके दौड़े रेस में, कैदी के दशा भइल आके विदेश में, कैदी के हाल भइल आके विदेश में।